जोहार, जय छत्तीसगढ़। अउ देखत हो हमर ब्लॉग, स्वागत है आप सबके। अउ ये लल्लू, जवाहर अउ गगन, एमन हरे गुरेदा के। तो का हे, मोर बेंजो ला ले हे वो लड़का हा, गजेंद्र हा, लास्ट वाला हा। तो एला लेगे बर आ हे, आज सादर विदाई हे बेंजो के। तो बहुत ज्यादा रोवासी भी लगत हे, कैसे करो, रोत नहीं रहो है। हाँ। वो मत बेच, मत बेच कहात रहिस जाने। वो रोज कथे मत बेच, मत बेच, मोर बड़ा अखरत हे इसी के। अउ अखरथे मोला, मैं काहे मोर आदत हे माटी दे के। जे चीज ला लेके घर में माटी दे, ऐसे वाला का। तो एला अब कहाँ फिर रखे रहूँ, दूसरा बना हो तक एकर ले, ऐसे ही के। हाँ, तुम्हार गाँव जाहूँ नहीं तो दर्शन करा देबे ओकर। तो तुम्हार बाजा पार्टी में का है नहीं, कैसे जवाहर? जवाहर मन ज्यादा कोच के फिर बाजा में जानता है। पोंगा ओंगा में सब हमार घर माढ़े है। हमार एम्पली लेगबो यार, छोटे वाला एम्पली बहुत अच्छा। अउ मैं तुम्हार लाइट मन कैसे है? हाँ बे, बढ़िया है। बढ़िया है ना? हाँ। मैं तो वायर वायर डाल दूँ, दिवाली के दिन तो ही चला मस्त। अब ये यार, वो फूटे देला, मनोज ला बोले मैं पन्नी धरा बर, तो दे नहीं दे मनोज ला। हाँ यार, देर लगी। अब आई नहीं लाला है। दे दे। कौन मामा? काम में लगे हैं अपन। अच्छा, अमृत मना। अरे, टूट जाने वाले। संगवारी हो, स्वागत है। अउ मैं हत रहे हूँ, तो ये मोर पर काम पड़कत हे। काबर कि बेंजो ला जो लेगे ना, मत बेच, मत बेच कहत रहिस हे। त एकदम। के कारण से, अउ बैग ला भी दे जाऊँ तो, अउ कहा गारी देत मोर, कहा भड़क गए हे। अरे, तो सब अलग-अलग नाप में आथे ना का। अब वो ओकरे नाप के रहिस हे, त ओला देना च पड़िस हे। अब मैं बेंजो बनवात हूँ, त वो अलग नाप में रही, तो ओकर अलग बैग सिलही। त तो ऐसे ऐसे सब बात है संगवारी हो। अउ ये भड़कत मोर बर। तो अभी मैं जाहूँ दुरुग, दुरुग जाहूँ थोड़ा से, छोटू बर का चावल छोड़े ल जाना है मोला, ते कारण से। तो बने रहो ब्लॉग में, आगे दिखाता हूँ आप मन ला। अउ वहाँ से आहूँ तो अउ बनाहूँ। देखे संगवारी हो, कई घाव देख डरिस होही दर्पण, कैसे दिखत हूँ कहिके। हाव, कैसे दिखत हस? अब पूछथे कैसे दिखत हूँ कहिके, त कैसे दिखत हस कहिके महूँ कहात हूँ। ये देख, अखिलेश घर के चाम। कैसे है? अच्छा लगत लेकिन, हालांकि एकदम गद हरियर दिखत हे। गद। मीठ नहीं कहा। गद हरियर। मीठ नहीं वही कहा, लेकिन मीठ है भी कहा। हाँ, हाँ, मीठ है। आज वो खिलेश घर जाम खाए बर। कौन खिलेश? कौन खिलेश? कौन खिलेश? बताते हैं। खिलेश देवांगन। हाँ। हुसुल। सब जानते। हुसुल आज है। सब जानते, तोला नहीं जाने लेकिन ओला जानते। वाह, वैसा नहीं कहा कि मम्मी, ओला जानते, मैं चला, सब जानते, ओला की है। हाँ। लेकिन मैं जाम में बता दूं भाई, जाम का करेगी, पूछे तो मैं नाम बता दूं, खिलेश घर करेगी। अच्छा। तो मैं निकल गया हूँ दुर्ग। दुर्ग से अभी मतलब मैं यहाँ गांव से निकल के नाहंदा के पास पहुँचे हूँ। अब नाला हरे। अभी आवा दुर्ग शहर में, ये हरे पोटिया कला के चौक हरे, मोतीलाल नेहरू नगर। तो संगवारी हो रे, तो संगवारी हो, ये हरे अंडा से दुर्ग मार्ग, जो कि बहुत ज़्यादा ख़राब है। और इतना धूल धक्कड़ है कि जो बाल काला रहथे, वो लाल भी हो जाथे। ऐसे जादू है रोड में, बहुत ज़्यादा धूल धक्कड़ है। ले दे के आथन जाथन हमन ह। अभी बनत हे, बहुत दिन हो गए बनत, अभी भी बनते हे। तो संगवारी हो, मैं ह पहुंच गया गुरेदा में, गुरेदा से निकल भी गया हूँ। अभी हरे गुरेदा से जो बड़दा वाला रोड है, वो हरे कुछ देर में मैं गांव पहुंच जाऊँ, नदिया के तीरे तीर। तो नदिया के तीर वाला रोड भी बहुत ज़्यादा ख़राब है, बहुत खराब रोड है अभी हमर जहाँ। ये रोड सही है। तो कुछ देर में मैं पहुँच जाता हूँ घर। तो बने रहो ब्लॉग। ब्लॉग में। का करत हे? बेंजो बड़ा खराब ते, बड़ी याद आती सारा बेंजो के। रात भर याद करे तइसे लगथे। ता मैं सपना तको देख डरे बेंजो बिचारी के। बेंजो बिचारी। देख ना, बस आप देख देख के याद आ गई बेचारी। महू ला बड़ याद आए, जाने। ता रात में नींद जगह सुन्ना सुन्ना लागत हे जगह। जैसे ही नींद खुले फिर याद आ जाए। वो ना जगह खाली खाली लागत हे, तइसे लागत हे एकदम रूम। मैं एकदम मकरत हे, अभी भी मांगे के धर तइसे लागत हे। ते बजाबे ओला? नहीं, बजान चाहे मत बजान, हम रहित रहा है। ते रोवत भी रेहेस का? हाँ? ते हाँ। का? रोवत रेहेस नहीं? त बेचारा के याद में रोवत रहे। बेंजो बर अकरहा याद आ संगवारी हो, इतना मतलब उदास हो गए ना हमन ह।